सुना नहीं रही का? के गैरी करो जुताई पटिया की हो माई, गैरी करो जुताई पटिया की हो माई। का जाओ तो हम ये दिखा रहे तुम्हें डरा डरवा। और सब कछु अब तुम बैठे तो तुम ही सीखे। और तेल लगावे। हमने का करे, ऐसी मोड़ी तुमने और देखी कोनो। रात भर हो गई, रात भर से एक ही बात, डारो, तेल लगाओ, जिते चाहे मारो, चाट लो। तुमने तो हद ही कर दी यार। और कह रही हम गैरी करो। और का? का करो गैरी? सो गैरी करो जुताई पटिया की हो माई, गैरी करो जुताई पटिया की हो माई। देखो, हम गैरी नहीं कर सकत। काहे, तुम्हारे बस की नहीं है का? हमारा जो हर है, अरे मोरो काम चलाऊ, अच्छा। नोहे पिलाऊ। हमारा तो काम चलाऊ हर है, नोहे पिलाऊ। अच्छा। जिते डिमरा फेंके इतने इतने। सही कह रहे। अरे मोरो काम चलाऊ, नोहे पिलाऊ, मोरो काम चलाऊ, नोहे पिलाऊ। इनको पिलाऊ, चलवा लो, गैरी हो जाए तुम्हारी जुताई। अच्छा, लेकिन सुनो। हाँ। कि जुतबैया मोरे घर में नैया, अगर घर में होतो तो न तुमसे थराई करने ती ना होती। वो का जाने वो पिंदोला। अच्छा। के चक्कर में पड़ी, ऊके का दिन फरे तो फज्जे खेत में। कि जुतबैया मोरे घर में नैया, जोतत नैया घर के सैया, घर के सैया, घर के सैया। ऐसे। अरे सैया में बीदी रखते तो उनको पर गओ इत्तो फरे तो। अच्छा। उनको पर गओ इत्तो फरे तो। ऐसे। सो लाला तुम नो आई पटिया की हो माई, गैरी करो जुताई पटिया की हो माई। डीजे कैलाश सिंह चंदेल झरकोन, आपकी ओर से 51 पद मुद्राएं, धन्यवाद भैया को। और हाँ, गैरी करो जुताई पटिया की हो माई। और फिर कहो आगे का? और कहीं कि तीन खूंट की पटिया मोरी। हाँ, रुक जा। ऐसो कैसो पट्टो करवा? काहे तनक बीच में देख के धरे। अच्छा, तीन खूंट की पटिया है। और का? अरे राम राम। कोंड़रा तो नहीं, कोंड़रा? और का, ऐसा ये कछु। के तीन खूंट की पटिया मोरी, ओ सुंदर आगे घटिया नीची, सुंदर आगे घटिया नीची। जो गाना सुंदर न लिखो। और का? तीन खूंट की पटिया मोरी और सुंदर आगे घटिया नीची। और का, काहे तना ऊपर, जब ऊपर है गो ना, तना ऊपर है, गजब। तना नीची है, सो और नीची है। बहुत गजब की तुक बनी यार। हैं? तीन खूंट की पटिया मोरी और सुंदर आगे घटिया नेची। धन्य हो कवि को। सो चीरा करो चिलाई, पटिया की हो माई, केरी करो जुताई, पटिया की हो माई। तो माई, केरी जुताई नहीं हो सकत। काय नहीं हो सकत? ईसे नहीं हो सकत। तुम्हारे बस की नहीं है का? तम सुंदर के चक्कर में परी। अच्छा। ये करीब 3 फुट की पटिया मोरी, आगे घटिया नेची। और का? ईसे नहीं हो सकत। काय? के मोरी सुनत ना एकऊ बेरो, रे मोरी सुनत ना एकऊ बेरो, सुंदर की चलवा रही हेरो, सुंदर की चलवा रही हेरो। और हेरो केवल पतरुआ में चलत। हेरो ज्यादा गहरी थोड़ी हो सकती, एक आध 2 इंच। अच्छा, वो हेरो में बीड़ी में लगी करोड़ अपने खेत में। हैं? बस तमाम कबो खेत रे, एक खेत में देख के थे हम का? इनको पिलाऊ पहुंचा दे। अरे दोई पटिया में एक है खतरा। का खतरा है? दोई पटिया में एक है खतरा, बीच में गड़ो है बड्डो पथरा, बीच में गड़ो है बड्डो पथरा। पथरा है सो यही से तो दिक्कत आ रही। तुम निकाल दो चल के। बहुत, अरे यार, ऐसा थोड़ी हो। हैं, बताओ, पथरा अगर पंजा में अटक जाए तो पंजा ही टेढ़ा हो जाए। के तो तुम पथरा को पटा पटू के कूड़ा में फेंक दो। काय को तो धरे हो। अरे दोई पटिया में एक ही खतरा, दोई पटिया में एक ही खतरा, बीचा बीच गड़ो है पथरा, बीचा बीच गड़ो है पथरा। आई समझ में? बिल्कुल। ईसे हम नहीं कर पे।